ཏེ་ནེ་ཚང་མ་ལ་ང་ནང་ངའི་གྲུབ་པ་ཇི་ཏེ་ཕྱོགས་ནེ་ཇུ་ལེ་ས་ལམ། ཏེ་དེ་རིང་ང་ཞ་ཀོང་གྲེས་པར་ཊི་ཕྱོགས་ནེ་མ་ཨི་ཤུ་ཁག་ཅན་གསུམ་ཁུར་ཏེ་ཉེ་ཞ་མི་ཌི་ཡ་པ་ལྷན་རྒྱས་ཚང་མའི་མདུན་ལ་ཡོངས་ཏེ་ཨིན། ཏེ་ནེ་ཨི་ཤུ་དང་པོ་ཁོ་རང་ཁྱེར་ཏེ་ན་ང་ཏང་ཌེ་ལི་ཝེ་ཇེས་གུན་ནི་ཨི་ཤུ་ནོག། ཨི་ཤུ་གཉིས་པ་ཁྱེར་ཏེ་ན་ང་ཏང་ཡུཐ་ནང་ཨན་ཨེམ་པློའི་མེནཊ་ནང་ཨི་ཤུ་གསུམ་པ་ཁྱེར་ཏེ་ན་ཨའུཊ་སོར་སིང་ཨི་ཤུ་ནོག་ལེ། ཨི་ཁག་ཅན་ཨི་ཤུ་གསུམ་ཁུར་ཏེ་ཉེ་ཞའི་མདུན་ལ་མཇལ་ཏེ་ཨིན། ཏེ་ནེ་དང་པོ་ཁོ་རང་ཁྱེར་ཏེ་ན་ང་ཏང་གཟིགས་མཁན་ལྷན་རྒྱས་ཚང་མ་ཏེ་རྒྱུས་ཆ་ཅེས་ནང་ཧ་གོ་ཅེས་པོ་ཁག་ཅན་ཨིན་ནོག། ད་ཧ་ལམ་ཧ་ལམ་ཡུ་ཊི་ཐོབ་སྟེ་ལོ་ 7 གང་གི་ནོག་ལེ། སྐྱོད་ད་ལོ་ 7 ནི་ནང་ཨེམ་པློའི་མེནཊ་ཏེ་ཧ་ལད་པོ་ང་ཏང་ལ་དྭགས་ལ་ཅི་གྱུར་ཏེ་འདུག་ཟེར་མཁན་པོ་ཉེ་ཞ་ཚང་མ་མཁྱེན་མཁྱེན་པ་ནོག། ཨིན་ཏེའང་ང་ཏང་ལ་དྭགས་པ་ཚང་མ་ཨེན་ཊར་པི་ནར་ཤིབ་མི་ཀ་ཡ་ཊུ་རི་ཛམ་མི་ཀ་ཧ་ལ་ཤུགས་སེ་བོར་ཏེ་འདུག་ཨ་ལེ། ཏེ་ནེ་ཏེ་ཨི་ཤུ་གུན་ནི་ཀ་ལོགས་ཏེ་ཁྱོང་ཅེས་པོ་ང་ཞ་ཁག་ཅན་ཚོར། ཏེ་ནེ་ཏེ་ནང་ཉམ་པོ་ང་ཞ་ཌེ་ལི་ཝེ་ཇེས་གུན་ཉམ་པོ་ཐུག། ཏེ་ནེ་ཁོ་ནང་ཟེར་ཨིན་ཨི་ཤུ་ང་ཞ་མ་ཁག་ཅན་ཚོར། ཇུ་ཇུ་ཉེ་ཞ་ཡུ་ཁུར་ར་ཛད་ཟེར་ཏེ་ཡ་ལེ། ཏེ་ནེ་ཌེ་ལི་ཝེ་ཇེས་ཨི་ཤུ་ང་ཏང་ཚང་མ་རྒྱུས་སེ་ནོག། ཁོ་ནེ་བུད་ཀ་ནེ་དགུན་ལ་བུག་ཧར་ཏལ་ཅོས་ཏེ་ཏེ་ནེ་ཁོ་ན་ཨེཌ་མི་ནིས་ཊྲེ་ཤན་ནེ་ཝ་ད་སལ་ཀྱག་ཁོ་ནེ་ཨི་ཤུ་སེལ་ཨིན་ཟེར་ཏེ་ཡ་ལེ། ཏེ་བོ་ད་རུང་ཚུགས་པ་སེལ་མ་ཐུབ་པ་འདུག། ཏེ་ནེ་དང་ཇམ་མུ་ཀ་ཤམིར་ལ་དྭགས་ཧའི་ཀོརཊ་ཨོ་ནར་བལ་ཧའི་ཀོརཊ་ཨེ་ཇཇ་མེནཊ་ཅིག་སལ་ཏེ་འདུག་ཡ་ལེ། 11 ཨོ་གསྟ་ལ། ཀ་བོ་ན་ཐག་བཅད་དེ་ཙམ་ཞིག་ཨི་ཌེ་ལི་ཝེ་ཇེས་གུན་རེ་གུ་ལ་རའིཛ་ཅོ་ཏེ་བོ་ན་ཡོང་ཀ་ནེ་དགག་སྐྱིལ་ན་པྲོབ་ལེམ་ཨིན་ཊར་པི་རི་ཊེ་ཤནས་ལོ་ལི་ག་ལི་ཊི་ཚང་མ་པུ་ར་སེལ་ཏེ་འདུག་ཡ་ལེ། ད་ཨེཌ་མི་ནིས་ཊྲེ་ཤན་ལ་ཡང་བསམ་པ་མང་པོ་བཏང་དགོས་སང་མི་འདུག། པུ་ར་སེལ་ཏེ་འདུག། ཌེ་ཕི་ནེ་ཤན་བཏང་འདུག། ལི་གལ་ཨར་གུ་མེནཊ་ལི་གལ་ཌེ་ཕི་ནེ་ཤན་ཚང་མ་སལ་ཏེ་འདུག། ཏེ་ནེ་ཁོ་ནེ་ཏེ་བོ་ཐག་བཅད་དེ་མོལ་ཏེ་འདུག། ཧའི་ཀོརཊ་ཨེ་ཀི་Jammu Kashmir Civil Services Special Provision Act 2010 ཀ་བོ་བུད་ཀ་ནེ་ང་ཏང་ཇམ་མུ་ཀ་ཤམིར་ལེ་ཇིས་ལེ་ཅར་རེ་པཱས་ཅོས་ཏོག། ཏེ་བོའི་ནང་བཞིན་རེ་གུ་ལ་རའིཛ་ཅོ་དགོས་ཨིན་ཟེར་མཁན་པོ་ཡ་ལེ། ཏེ་ནེ་ཏེ་བོའི་ནང་བུད་ཀ་ལོ་ན་ཏེ་ན་འོ་ཏེ་ཨེཀ་ཊི་སེག་ཤན་ 5 ནང་ 10 ནི་ནང་ཨིན་ཊར་པི་རི་ཊེ་ཤན་ནང་ཏེ་བོའི་ཌེ་ཕི་ནེ་ཤན་ནི་ནང་པྲོབ་ལེམ་ནང་ཨེམ་བི་གུ་ཊིས་མང་པོ་ཞིག་སོང་པ། ཏེ་བོའི་ནང་ཨེཌ་མི་ནིས་ཊྲེ་ཤན་ནི་ཕའི་ད་ཟེར་ནང་ཅིས་ནི་ནང་ཨེ་ལོ་ཟེར་ནང་ཡ་ཌི་ལེ་ཅོས་ཏེ་རེ་གུ་ལ་རའིཛ་མ་ཅོ་འདུག་ཡ་ལེ། ད་ཏེ་ཚང་མའི་ཕེ་མ་ནེ་སྐབས་མི་འདུག། ཁོ་ནེ་ཕུལ་བེནཆ་ཧ་ལེ་ཡུ་ཡང་ཧའི་ཀོརཊ་ཏེ་ཇཇ་ཅིག་ཅིག་འདུག་སེ་མ་ནོག་ཡ་ལེ། ཕུལ་བེནཆ་ཞིག་འདུག་སེ་ཨིན་ཊར་པི་རི་ཊེ་ཤན་བཏང་སེ་ནོག། ཏེ་བོ་ཅང་ཡང་སྐོབ་ལུས་ཤོ་མ་ནོག་ཡ་ལེ། ཏེ་ནེ་ང་ཞའི་ཞུ་བ་ཨེཌ་མི་ནིས་ཊྲེ་ཤན་ལ་ཏེ་ན་བོ་ཨིན་ཀི་ཨིན་ད་དང་ཕུལ་བེནཆ་བཏང་ཀ་ནེ་ཇཇ་མེནཊ་ཨེ་ཨ་ཀོར་ཌིང་ལ་དྭགས་ལ་ཨིམ་པི་ལི་མེན་ཊེ་ཤན་ཅོ་དགོས་ཨིན། ཏེ་ནེ་སུ་སུ་ང་ཏང་ཌེ་ལི་ཝེ་ཇེས་ཡོད་ཀྱག་གང་ལ་ཧག་ཆད་ཨེན་ཊའི་ཊལ་ཆད་རེ་གུ་ལ་རའི་ཟེ་ཤན་ཆ་ཅེས་སི་ཁོ་ནེ་ཇོབ་པོ་རེ་གུ་ལར་གྱུར་ཅེས་སི་ཏེ་བོ་ཐོབ་དགོས་ཨིན། ནང་ཨིན་ད་ཧའི་ཀོརཊ་ཨོ་ནར་བལ་ཧའི་ཀོརཊ་ཨེ་ཅི་ཌེ་ཕི་ནེ་ཤན་བཏང་སྟུག་ཅི་ཇཇ་མེནཊ་བཏང་སྟུག་ཏེ་ན་ནང་བཞིན་ལ་དྭགས་ལ་ཨིམ་པི་ལི་མེནཊ་ཆ་དགོས་ཨིན། མ་ཤོད་ད་ལེ་ད་ལོ་ 7 ཆ་ནོག། ང་ཏང་ལ་དྭགས་པ་ཌེ་ལི་ཝེ་ཇེས་གུན་ཅི་ཅན་ཨོ་ཕིས་ནེ་ཨོ་ཕིས་ལ་བང་བཏང་སེ་རྐང་པ་བཙུགས་སེ་བུག་ཧར་ཏལ་ལ་འདུག་སེ་ཁོང་ལ་མགོ་སྐོར་སོང་སྟེ་ཏེ་ཚང་མ་ད་དགག་དགོས་ཨིན་ཟེར་ཏེ་ཡ་ལེ། ཏེ་ནེ་ང་ཞ་ད་ནེ་ཕར་ལ་ཨེཌ་མི་ནིས་ཊྲེ་ཤན་ལ་ཞུ་བ་ཨིན། ཇཇ་མེནཊ་ཡོང་ཚར་ཏེ་ནོག། ང་ཞ་སི་ཡད་ལེ་བཞག། ད་ཨི་བོའི་ཀ་ཡང་ཨེ་ལོ་ཌི་ལེ་ཅོ་ཅེས་སྐབས་མི་འདུག། ཏེ་ནང་ངས་ཧིན་དི་ནང་ཙ་ཅི་ཟེར། अब मैं एडमिनिस्ट्रेशन से ये रिक्वेस्ट करता हूँ कि इस जजमेंट को इम्प्लीमेंट आपको लद्दाख में करना पड़ेगा, क्योंकि ये honourable high court Jammu Kashmir एंड लद्दाख ने दिया है। इसमें आपके एडमिनिस्ट्रेशन को और सोचने की ज़रूरत नहीं है, कोई इंटरप्रिटेशन, सेल्फ इंटरप्रिटेशन की भी गुंजाइश नहीं है। Honourable high court ने जजमेंट दिया है और इंटरप्रेट करके दिया है हर लीगल प्रोविजंस को। और Jammu Kashmir Civil Services Special Provision Act 2010 की अपॉइंटेड डेट 28 अप्रैल 2010 आपका डेट, अपॉइंटेड डेट रहेगा। तो मैं रिक्वेस्ट करता हूँ एडमिनिस्ट्रेशन से कि आप प्लीज़ रेगुलराइज करें। ཡང་མུ་ད་གཉིས་པ་ཁྱེར་ཏེ་ན་ང་ཏང་ཡུཐ་ནང་ཨན་ཨེམ་པློའི་མེནཊ་ཁྱེར་ཏེ་ནོག་ཡ་ལེ། ཏེ་ནེ་བུད་ཀ་ནེ་ཞག་ཁ་ཅིག་གི་ནང་ང་ཏང་ཏེ་བོ་གཟིགས་འདུག། ཨེཌ་མི་ནིས་ཊྲེ་ཤན་ཡ་ལེ་DIO གྱུད་ཏེ་ཧའི་ལའིཊ་ཅོ་འདུག། ང་ཞའི་ 1200 ཇོབས་ཕིངས་པིན། 300 ཇོབ་བཏང་པིན། ཡུ་ཐེལ་བེ་སྤེ་ར་གི་ནོག་ཡ་ལེ། 1200 जॉब, जब 40,000 लद्दाख से, 40,000 प्लस जॉब्स लद्दाख से लोग अप्लाई कर रहे हैं, 40,000 प्लस करगिल से अप्लाई कर रहे हैं और आप 1200 जॉब्स क्रिएट करने के, 1300 जॉब्स, 4000 जॉब्स क्रिएट करने के गुण गा रहे हैं। This is your job. We are going to complete 7 years after we have got UT. इसको गुण गाने की या इसको ढिंढोरा पीटने की बात नहीं है, ये शर्म आने की बात है। How many jobs have you guys been able to create after we got UT? UT cadre के अंदर नया जॉब्स कितना क्रिएट कर पाए हैं आप? मैं खुद लद्दाख यूनिवर्सिटी के जो इश्यूज है उसको बोलते मुझे 4 साल से ज़्यादा हो चुका है। एक सिंधु सेंट्रल यूनिवर्सिटी आपने बना के रखा है, उसमें क्या चल रहा है किसी को नहीं पता है। तो कॉन्वोकेशन डे मनाया जा रहा है, कौन वहाँ पे टीचर पढ़ा रहा है, क्लासेस कहाँ हो रहा है, कितने स्टूडेंट्स लद्दाख से हैं, लद्दाख के हित में बात हो रही है कि नहीं वहाँ पे, किसी को कुछ नहीं मालूम। Similar case Ladakh university, हम लोग बोल रहे हैं 4-5 साल हो गए, स्टेटस क्लियर करके दे दो भाई, क्लस्टर यूनिवर्सिटी है कि स्टेट यूनिवर्सिटी है कि सेंट्रल यूनिवर्सिटी है, कहाँ है आपका रोस्टर? अनएम्प्लॉयमेंट का हालत लद्दाख में ऐसा हो चुका है कि 250 plus PhD scholars unemployed या बिना जॉब के पड़े हुए हैं। और लद्दाख में हम लोग first time, most of us are first time job applicants या जिसको यूनिवर्सिटी जाने का मौका मिला है। ये हालत आपने करके रखा है लद्दाख का। तीसरा जो सबसे बड़ा मुद्दा है आउटसोर्सिंग का। क्यों आउटसोर्सिंग करवा रहे हैं आप? What is the reason? We deliberated, अगर आप आउटसोर्सिंग नहीं, there are different other ways, बहुत और तरीके हैं। Government directly job दे दे, आप एफिडेविट ले ले कि रेगुलराइजेशन नहीं मांगेंगे बच्चों से, या और भी अलग तरीके हो सकते हैं। ये आउटसोर्सिंग के चक्कर में 7 साल हो चुका है। लद्दाख का बच्चा पढ़ के आता है, यहाँ पे आउटसोर्सिंग का जॉब लेता है, और सैलरी कितना? 35,000। ये क्या बकवास लगा रखा है लद्दाख के लोगों के साथ? Right to life, right to live with dignity fundamental right है। ये आप क्या कहते हैं उसको, एंटरप्रेन्योरशिप के नाम पे लोगों को लोन पे लोन दिए जा रहे हैं। और मीडिया देखो तो लगता है कि पूरा लद्दाख या तो ड्रग्स में डूबा हुआ है, या लिकर का इशू है, या फेस्टिवल्स मना रहे हैं। आप करना क्या चाहते हैं, मैं ये पूछना चाहता हूँ यहाँ से। लद्दाख में हमारे हर गांव में, हर मोनेस्ट्री में अपना एक लोकल फेस्टिवल होता है, जिसका एक cultural historical significance होता है। ये ज़बरदस्ती का नया फेस्टिवल्स आप क्रिएट कर रहे हैं, जिसका ना क्वालिटेटिव कुछ लद्दाख में फ़र्क पड़ रहा है, ना क्वांटिटेटिव। आप लद्दाख की यूथ को धकेलना कहाँ चाहते हैं भाई? Job, employment, contractual job दे के काम चलाने से नहीं होता है। There should be dignity in it. जो एजुकेशन लद्दाख की यूथ ने लिया है, उस एजुकेशन के बराबर के उसको जॉब मिलना चाहिए। और बहुत लोग हैं मीडिया के सामने आके, धीरे होगा, हो जाएगा, सब कुछ आसानी से नहीं होता। 7 साल, time waits for no one. 7 साल से ज़्यादा कितना वेट करेंगे? और ये इश्यूज जो है डेली वेजर्स का, हम लोग आज गारंटी के साथ कह रहे हैं कि अगर डेली वेजर्स का इशू सॉल्व नहीं होता है, अगर हमारे chief secretary, administration media के सामने आके एक्सप्लेनेशन नहीं देते हैं कि डेली वेजर्स का रेगुलराइजेशन क्यों नहीं हो रहा है, और इसका प्रोसेस अगर आप नहीं कंप्लीट करते हैं, then we will follow it up. Congress party जो है लद्दाख के गरीबों के साथ है, लद्दाख के यूथ के साथ है। ये जो आपने एडवाइजरी काउंसिल बना के पता नहीं किसके बात सुन के आप लद्दाख के पॉलिसीज बना रहे हैं, ये हमें समझ में नहीं आता है। Where are our public representatives? जो यहाँ पे ब्यूरोक्रेट्स आते हैं, वो 2 साल, 3 साल बैठ के आप तो ट्रांसफर लेके चले जाते हो यहाँ से। Who is answerable? ये जो 7 साल का लद्दाख की यूथ का जो टाइम वेस्ट हुआ है, जो डेली वेजर्स का यहाँ पे टाइम वेस्ट हुआ है, जो नुकसान हुआ है, वो समय कौन लाके देगा लद्दाख वालों को? तो मैं ये चाहता हूँ कि ये सारे इश्यूज, बजाय ये फेस्टिवल्स, बार बार फेस्टिवल्स अलग तरीके, ये पूरा अगस्त, आप मीडिया वालों सबको भी पता है, पूरा अगस्त फेस्टिवल्स ही फेस्टिवल्स मना रहे हैं। ये जो प्रेसिंग इश्यूज है लद्दाख के यूथ के फ्यूचर के, ये जो 6-7 साल वापस नहीं आते, मामूली बात नहीं है। 3 साल में पूरा कॉन्स्टिट्यूशन लिख दिया गया था। क्या आप इतना बड़ा इम्प्लीमेंटेशन कर रहे हो? या तो आप सीधा सीधा आके कहिए कि गवर्नमेंट सपोर्ट नहीं कर रही है आपको। ये festivals, don't expect us to be led by the carrot. ये जो आप गाजर सामने लटका के आप इधर से उधर भटकाने की कोशिश करें, ये पेट्रोनाइज मत कीजिए। जो लद्दाख की यूथ, लद्दाख के लोग आपसे डिमांड कर रहे हैं, वो दीजिए। आपकी तरफ से डिसाइड मत कीजिए कि लद्दाख को क्या मिलना चाहिए। पेट्रोनाइज मत कीजिए। We know best what we want. हमें पता है कि लद्दाख को क्या चाहिए, लद्दाख को कैसे चलाना है, या हमारी डिमांड्स क्या है, हमारी ज़िंदगी कैसी चलनी चाहिए। आप मत सिखाइए। आप एग्जीक्यूटिव हैं, आप एग्जीक्यूट करिए हमारी डिमांड्स को, और हमारे रिप्रेजेंटेटिव्स कहाँ हैं, इसका जवाब दीजिए। इसके बाद मेरे साथी चीता आपसे बात करेंगे। གཟིགས་མོ་པ་ལྷན་རྒྱས་ཚང་མ་ལ་ཇུ་ལེ། ཏེ་ནེ་ཀ་ཟུག་ཀ་མུ་ཏ་སིབ་ལེ་ད་ཨི་ཤུ་སི་ཀ་ཞལ་ལྟ་སལ། མོ་ཊ་མོ་ཊ་ང་ཏེ་ཌེ་ལི་ཝེ་ཇེས་ནང་ཅིག་ཡུཐ་ཨེམ་པློའི་མེནཊ་ནང་ཉིས་ཨི་བི་ཀ་ང་ཞེ་མ་རིག་ཟེར་སེ་བརྩོན་འགྲུས་ཅོ་ཨིན། ཌེ་ལི་ཝེ་ཇེས་གུན་བུད་ཀ་ནེ་ཏུས་ན་ང་ཏང་ཚང་མ་གྱུས་ཡོད་དེ་ནོག། ཀི་བུག་ཧར་ཏལ་ལ་ཞུགས་ཀྱག། ཌི་མཱནཌ་མང་པོ་ཛད་ཀྱག། ཨེ་ཇི་ཊེཊ་མང་པོ་ཛད་ཀྱག་ཀི་ང་ཏང་རེ་གུ་ལ་རའིཛ་ཅོ་ཟེར་ཏེ། ཨེནཌ་ཨི་བི་ན་བན་ཅིག་བན་ཅིག་གོར་མེནཊ་ནེ་ཁ་ཆད་དང་ཅོས་ཀྱག་པ་མང་པོ་ཆང་སོང་ཀྱག། ཨེནཌ་གོར་མེནཊ་ནེ་ཁ་ཆད་པོ་ཏེའོ་ཨིན་པིན་ཀི་ང་ཏང་ཌེ་ལི་ཝེ་ཇེས་ཚང་མ་ང་ཏང་རེ་གུ་ལ་རའིཛ་ཅོ་ཨིན་ཟེར་ཏེ། ཀ་བོའི་བཀའ་དྲིན་ལ་ཤེ་ན་མེ་ཧོལ་ལེ་ན་ཌེ་ལི་ཝེ་ཇེས་གུན་ནེ་ཁོང་རང་བུལ་དུད་ཛད་དེ་སྤྱན་རས་གཟིགས་ནང་འཇམ་པའི་དབྱངས་སྐུ་གུན་ཅིཕ་སེ་ཀེ་ཊ་རི་ནང་བི་ཇེ་པི་ནེ་ཏ་ཚང་ཀ་སོ་ཀོལཌ་ནེ་ཏ་ཚང་ཀ་ལ་གིཕཊ་ལ་མོ་མེན་ཊོ་ཙོགས་ལ་ཕུལ། ཏེ་སྐུ་རྣམས་ཏེ་ད་ཀམ་སེ་ཀམ་མི་ལས་པོ་ཅོ་ཅེས་ཙོགས་འདུག་པ། ད་དེ་རིང་ང་ཏང་མཐོང་དེ་ནོག། བི་ཇེ་པི་ཊེག་ཁོ་རང་ལ་དྭགས་པ་ཁོ་རང་ཟེར་ཁན་ནི་ཊེག་ཅིག་སོ་སོའི་ཀ་འགྲུལ་ལ་མཐོང་བ་ཅིག་པོ་ནེ་ཆོས་འཇིག་རྟེན་ལ་མ་རྩི་ཁན་ནི་མི་ཚང་མ་ཀུར་རྩི་ཀ་འདུག་པ་ཅིག་པོ་ནེ་ཅི་གནས་ལུགས་ཤིག་ཆ་རུག་ཟེར་ཁན་བོ་དེ་རིང་ང་ཞ་ཚང་མ་ཨི་བོ་མཐོང་འདུག་ཧ་ལ་ལེ། སོང་པ་སང་ཨ་གེན་ང་ཏང་ཅིཕ་སེ་ཀེ་ཊ་རི་ཨེལ་ཇི་གུན་ལ་ཀ་ཟུག हम अपील कर रहे हैं कि ये जो डेली वेजर्स बचे हुए हैं, जो अभी तक रेगुलराइज नहीं हुआ, उन पे जल्दी काम किया जाए। और मुतासिफ सर ने हाई कोर्ट के जो डिसीजन है, वो भी आपके सामने रखा। दूसरी बात, ང་ཏང་ལེ་ཨེམ་པློའི་མེནཊ་ཏེ་སྤེ་ར་ཏང་ཅིག་པོ་ནེ་ཡུ་ཊི་གྲུབ་ཏེ་སྟིང་ནེ་ང་ཏང་ཨེ་སེཊས་ནང་ཨེམ་པློའི་མེནཊ་ཚང་མའི་ང་ཏང་བགོ་སྐྱག་ཇེ་ཨེནཌ་ཀེ་ཁུ་རི་ན་ཙམ་བོ་རིན་ལ་དྭགས་ཀ་ཙམ་ཏང་ཨིན་ཟེར་ཏེ། ཏེ་ཟ་ནེ་ང་ཏང་ཨེ་པོ་ཤན་ནི་ན་ལ་དྭགས་ལ་262,700 ཙམ་ཞིག་གི་ལ་པོསཊ་ང་ཏང་ལ་དྭགས་ལ་ཐོབ་ཏོག། ཀ་བོའི་ནང་ནེ་11000 ཐལ་ཅིག་ང་ཏང་ཌི་པིའུཊ་སོང་སྟེ་ཀ་ལས་ཅོ་ཁོང་ཨ་ནེ་ཕི་ལོག་ནེ་ཀ་སྐྱོད་ཀྱག། 12000 ཐལ་ཅིག་ཀ་ང་ཏང་རི་ཀྲུཊ་མེནཊ་པོསཊ་ཝེ་ཀེནཊ་པོསཊ་ཡོད་ཀྱག། ཁ་ལི་ཅོས་ཏེ་ཡོད་ཁན་ཀ་བོ་སྔར་ལ་ཇེ་ཨེནཌ་ཀེ་སི་ཊེཊ་ལ་ཡོད་པིན། ཏེ་བོ་ཨི་ཀ་ང་ཏང་ཐོབ་ཁན་བོའི་ནང་ནེ་དག་ས་ཙམ་ཞིག་1200 300 200 ཟེར་ཁན་ནི་པོསཊ་སི་སྤེ་ར་ཏང་हम एडवर्टाइज कर रहे हैं, एडवर्टाइज कर रहे हैं। ཏེ་ཚང་མ་ཨི་12000 བོའི་ནང་ང་ཅི་ལོ་ཨིན་ཀླུཌ་ཡོད་ཁན་ནི་ནོག་ཧ་ལ་ལེ། སོ་མ་ཀྲི་ཨེཊ་ཅོ་ཁན་ཅིག་མ་ནེ་མེ་ནོག། ཨིན་ད་རུང་ཨིན་ནང་ཏེ་12000 པའི་ནང་ནེ་ད་རུང་ཧ་ལམ་ཧ་ལམ་པོསཊ་7000 ཙམ་ཞིག་ང་ཏང་ཡུ་ཊི་ལ་དྭགས་སི་ནང་ཁུག་ག་ཁ་ལི་ཡ་ལུས་ཏེ་ཡོད་དེ་ནོག། ཏེ་ནེ་ཏེ་པོསཊ་6000 7000 བོ་དག་ས་ཚུགས་པ་ཅི་ཡང་མ་རྐང་ཨིན། ཏེ་བི་ལེ་ས་བི་ལེ་ག་ཡང་སྤར་སེ་ཡ་ཙོགས་ལ་300 པོསཊ་1200 པོསཊ་ 600 པོསཊ་ཏེའང་མི་འདྲ་མི་འདྲ་ཆེན་མོ་ཅོས་ཏེ་ཤད་དགོས་ཤེས་ཤིག་མ་ནེ་མེད་ཀྱག། ཁྲེལ་བའི་སྤེ་ར་ནོག། 12000 སི་ནང་ནེ་ད་རུང་ཚུགས་པ་4000 ཚུགས་པ་མ་ནེ་ང་ཏང་རི་ཀྲུཊ་མེནཊ་ཅོ་མ་ཉན་ན་ནོག། ང་ལ་ས་ཧུ་སར་ཟ་ནེ་ཡོད་པིན། रिक्रूटमेंट में हमें डोमिसाइल का इशू है ཟེར་པ་ཨེལ་ཨར་སི་ཏང་སྟེ་འགྲིག། ཨེལ་ཨར་སི་ཅབ་གྲུབ་པ་གྲུབ་གེ་ཛེཊ་ཕིངས། གེ་ཛེཊ་ཕིངས་ཏེ་अब हमारा सब कुछ रेडी है लो, हम करेंगे लो। ང་ཞའང་ཨུ་མིད་ཅོས་པིན། ཏེ་སྤེ་ར་གུན་བི་ཇེ་པི་ཡ་ཚོར་ཏེ་6471 ཇོབ་ཕིངས་ཏེ་འདུག། སོང་པ་ལོ་བུད་ད་ཨེལ་ཨར་སི་འགྲིག་སྟེ་སྟིང་ནེ་ཕྲུ་གུ་ཚང་མ་འུག་སའི་ཅོ་རུག། ཨེལ་ཨར་སི་ཉན་ཅེས་མེ་ནོག། ཌོ་མི་སའིལ་ཁྱོང་། ཌོ་མི་སའིལ་ཁྱོང་ན་ང་ཏི་ཅོ་ནོག་ལོ། ད་ཌོ་མི་སའིལ་ལང་ཐོབ། अभी भी where is that 7000 post ཀ་བོ་ཝེ་ཀེནཊ་ལུས་ཏེ། སོང་པ་ད་ཡུ་ཅི་ཡ་མ་གྲུབ་པ་ནོག་ཟེར་ཁན་བོ་ང་ཞ་ཧ་གོ་རག། ये मैं स्पेशली हिंदी में कहना चाहूँगा, लद्दाख का जो इकोसिस्टम बना हुआ है, चीफ सेक्रेटरी, मुझे नहीं लगता है वो अपना ड्यूटी पूरा कर रहे हैं। एज if Ladakh में जितने भी डायरेक्टर्स है, डीसीज है, तहसीलदार है, और भी बहुत सारे पोस्ट होंगे जो इंचार्ज दिया हुआ है, जैसे CMO in charge है, DC in charge है। इसी तरह अब हमें ये लग रहा है कि चीफ सेक्रेटरी जो है, एक chief secretary in charge है, परमानेंट जॉब उनका बीजेपी का मुंशी है। आज जितने भी इश्यूज हमने देखे हैं, जितने भी कॉन्ट्रैक्टर्स को इशू देखे, जो बीजेपी के तलवे चाटते हैं, उनका बिल आता है। और वो अप्रूवल कौन देता है? चीफ सेक्रेटरी देता है। तो चीफ सेक्रेटरी, आप यहाँ पे चीफ सेक्रेटरी का इंचार्ज है कि बीजेपी के मुंशी है, पहले वो क्लियर कीजिए। दूसरी बात, एलजी, आपको सिस्टम समझ में आता है कि नहीं आता है, हमें डाउट है। काउंसिल डिसॉल्व हुआ था अक्टूबर में, लेकिन former CEC as if present CEC बन के आप सारे इवेंट में लेके जा रहे हो, इनॉग्रेशन में। या तो सबको वही अथॉरिटी दे दो, या तो उसी काउंसिल को एक्सटेंड कर दो इलेक्शन करने का। तो शायद आप में कैपेबिलिटी भी नहीं है, नॉलेज भी नहीं है, करते कैसे वो पता भी नहीं लग रहा है आपको। सिर्फ दारू का पॉलिसी कैसे बनाते हैं वही पता है, और लगता है वो भी आपको केजरीवाल ने सिखाया। आपका तो क्या कांड किया है हमने देख लिए। आपने पता नहीं हिम सरोवर क्या कुछ बनाया था, इंडस में आपने बहुत सारे डैम्स बनाए थे, आज वो डैम कहाँ है, देखने जाइए। आपके सर के बाल की तरह वो भी बह गया। सो ये लद्दाख आप लोगों के लिए एक्सपेरिमेंट का ग्राउंड नहीं है। ये लद्दाख, लद्दाखी जो है गधे नहीं है, अनपढ़ नहीं है कि आप लोग जो भी बोले ताली बजा के चले जाएं। हमारा इतिहास है। We have been invaded by many kingdoms. We have been independent many a times. और जब हम इस देश के साथ जुड़े instruments of accession के बाद 47 में, हमने बहुत सारे प्रोग्रेस किए। 2019 के बाद वापस हमें ऐसा लग रहा है कि we are living in a colonial rule. हाल ही में हम चंगथांग गए, ज़ांस्कर गए, क्या मजाक चल रहा है कि कोई वहां से कुछ बोलने की कोशिश कर रहा है तो आप उनको धमकी दे रहे हो कि एक्स सर्विसमैन हो तो आपका पेंशन बंद कर देंगे। करके दिखाओ ना। कोई गरीब अपना, उसके नल में पानी नहीं आता है, येरत करके गांव है, आपके एडमिनिस्ट्रेशन ने उनको बोला आधार कार्ड दीजिए, कल पानी आ जाएगा। 2 साल पहले आधार कार्ड दिया, आज तक एक बूंद पानी नहीं आया। जब वो लोग कुछ बोलना चाहते हैं तो आपका सिस्टम उनको धमकी दे रहा है कि तेरा ration card BPL का है, मैं एपीएल बना दूंगा, कुछ बोलोगे तो। न्योमा में बहुत सारे यूथ्स मिले, एक यूथ ने कहा मोदी चोर है, तो आपके सिस्टम ने उनको धमकाया, कहते हैं बीजेपी के स्टेट प्रेसिडेंट से माफी मांगो नहीं तो केस करेंगे। Who the hell is BJP का स्टेट प्रेसिडेंट? है क्या वो? क्या भगवान है? एलजी हो क्या तुम, हो क्या? एक इंसान ही हो ना। एक रिस्पॉन्सिबिलिटी दिया है आपको सोसाइटी के वेलफेयर के लिए काम करने के लिए। यहाँ हर जगह आपको लद्दाखी डांस देखने के लिए नहीं बुलाया है। उस कुर्सी पे जहाँ बैठ के जो सैलरी मिल रहा है, you are a servant, you are a public servant. So ये चीज़ें हैं। मैं ད་ངས་ལ་དྭགས་སི་ནང་ང་ཏང་ར་མི་མང་ཀུན་ལ་ཞུ་ལན་ཅིག་ཕུལ་ཡིན། དག་ས་ལྗོངས་མང་པོའི་ནང་ཟངས་དཀར་ཡིན་འགྲོ་བྱང་ཐང་ཡིན་འགྲོ་ལྗོངས་མང་པོའི་ནང་འཁོར་པིན། ང་ཏང་ཌིས་ཊིག་སོ་མ་ཐོབ་ཟེར་ཏེ་མང་པོས་ང་ཏང་དགའ་སྟོན་མཛད་ཀྱག། མཛད་དང་དགོས། ཌིས་ཊིག་པོ་བཏང་སྟེ་ཡིན་པིན་ན་མཛད་དགོས། དེ་རིང་ཤ་ཡད་སིལ་མཁན་ནི་ཕྲུ་གུ་ཡིན་འགྲོ་སིས་ཊམ་ཡིན་ན་འགྲུལ་མཁན་ཡིན་འགྲོ་མ་མང་པོ་ཞིག་གིས་ང་ཏང་ཌིས་ཊིག་ཐོབ་སྟེ་བདེ་མོ་སོང་ཟེར་འདུག། ལེ་ཀིན་ཨས་ལི་གང་ཡིན་ད་དེ་འུན་ཟེར་མཁན་མང་ཆེ་ཅའི་བྱང་ཐང་ནས་ཡིན་ན་བྱང་ཐང་ནས་ཡིན་ཟེར་ཅེས་མ་ནེ་མང་ཆེ་ལེ་བཞུགས་ཏེ་འདུག། ཟངས་དཀར་ནས་ཡིན་ཟེར་ཅེས་མ་ནེ་མང་ཆེ་ཟངས་དཀར་ལ་བཞུགས་ཏེ་འདུག། ནུབ་ར་པ་ཡིན་ཟེར་ཅེས་མ་ནེ་མང་ཆེ་ལེ་བཞུགས་ཏེ་འདུག། ཤམ་མ་ཡིན་ཟེར་ཅེས་མ་ནེ་མང་ཆེ་ལེ་བཞུགས་ཏེ་འདུག། སོང་པ་ལེ་བཞུགས་མཁན་མང་པོ་ཅའི་ཤམ་མ་འགྲོ་ཟངས་དཀར་མོ་མང་པོ་ཐད་དེ་འདུག། ངེ་ཞང་ངུ་བ་རིག། མ་གར་ང་ཞ་དང་བྱང་ཐང་རེ་བེ་ན་སོང་ཟངས་དཀར་ལ་སོང་འབྲོག་ས་ཚང་མ་སོང་། དེ་ཚང་མ་མཐའ་གཅིག་པོ་ནི་མི་ཀུན་ལ་དྲིས་ན་ཨ་ཞང་མེ་མེ་ཨ་བི་ཀུན་ཀ་འོན་ཡུལ་ཁོ་ན་འདུག། དེ་སི་བ་ངེ་ཞའི་ཡུལ་ཏེ་སིལ་རུབ་ཏོག་སྐྱིད་པོ་ར་ཨ་ཞང་ལེ་ཅི་འདུག་ཟེར་ན། ད་ཅི་ཡོད་གང་ནོ་ནོ་ང་ལ་ནི་པ་ཊ་ཝ་རི་ཡ་ས་ཀྱད་བཏང་འདུག་གིན། ད་ཏེ་སིལ་ད་ལ་ས་ཀྱད་བཏང་ཉན་ན་མི་རུག་ཅི་བཅོས་ཏེ་ཏེ་སིལ་ད་ནང་ལོ། ཅ་ལོ་ང་ཅང་བསམ། ཌི་སི་ལ་ད་ཀམ་སེ་ཀམ་ས་ཀྱད་བཏང་ཅེས་སི་དབང་ཆ་ཡོད་འགྲོ་བསམ། དེ་བང་ཌི་སི་མི་ཟེར་ཌི་སི་ཨིན་ཅར་མང་ཆད་པ་བོར་ཏེ་འདུག་ཨ་ལེ། དང་ཅིཕ་སེ་ཀེ་ཊ་རི་པྲེས་ཀོན་ཕ་རེནས་བཏང་སྟེ་ལོ། 2 कनाल तो डीकॉम देगा, 2 एकड़ तो chief secretary in charge देगा, और 2 एकड़ से ऊपर चाहिए तो ལ་དྭགས་པ་ཀུན་ལ་ཞུ་ན་2 एकड़ ཟེར་ན་ཧ་ལམ་ཧ་ལམ་སོ་ལང་ཀ་ནལ་ཅིག་ཚུགས་པ་ཅིཕ་སེ་ཀེ་ཊ་རི་བཏང་ཟེར་ཏེ་ནོག། དེ་སང་ཐེ་བ་དགོས་ན་ཨེལ་ཇི་བཏང་ཟེར་ཏེ་ནོག། དེ་ནས་ཌི་སི་ཅི་བཏང་ཅན་ད། ཏེ་སིལ་ད་རེ་ཅི་བཏང་ཅན་ད། དེ་སང་ཀ་སི་རིབ་ཨ་ཀ་ཐོ་ཙ་ལ་བཏང་ཟེར་ན་ཀི་ཨི་མི་ལ་ནི་ཨི་ཟེ་ས་ཀྱད་འདུག་ཧེ། ཨི་མི་ལ་ནི་ཨི་ཟེ་ས་ཀྱད་འདུག་ཧེ། ཨི་ཟེ་གེ་ས་ཀྱད་པོ་ནི་ཨི་ཌིས་ཊིག་ན་སྟོང་པ་འདུག་ཧེ་ཟེར་ཏེ་སི་རིབ་ཁེ་ཏོག་ག་ལོན་ཀལ་མཁན་ཅིག་མ་ནེ་དེ་རིང་དེ་ཨོ་ཕིས་གུན་ན་ཅི་ལས་སྒྲུབ་ཅེས་སི་པ་ཝར་ཁྱི་ཞེ་བཏང་སྟེ་ཡོད་ཟེར་མཁན། དེ་བོ་དེ་ཟངས་དཀར་པ་བྱང་ཐང་པ་ཤམ་མ་ནུབ་ར་པ་ལ་ཟེར་ཏེ་ཀའོ་ང་ཏང་ལེ་ཐུག་སྟེ། སོང་པ་སང་ཧེ་རན་ནི་སྤེ་ར་ཏེ་བོ་འདུག། ད་ཨི་ཟུག་གོ་བརྣོན་ཐོང་ཅིག་དང་ང་ཏང་དེ་རིང་སྐད་མ་ཁུར་ན་ཐོ་རེ་ཨི་ཚང་ཀེ་ང་ཏང་ཚང་ཀ་ཡོག་པོ་ཅོས་ཏེ་བུད་དོག། ད་བུད་དོག་ཨང་ཅིག་གྱུར་ཚར་ཏེ་འདུག་པ་ཡ་ལེ། སོང་པ་དེ་རིང་གའོ་མང་པོ་ཆ་ན་སྤལ་ངན་དུས་སྟོན་ཀ་ཟུག་འདུག་ཟེར་ད་ཅི་སྤལ་ལུས་ཏེ་འདུག་ནོ། ཕི་ལོ་མི་ཡ་ཀོ་ཞིག་ཏག་ཏག་ཅིག་ག་སྐེ་རགས་ཤིག་གྱོང་གྱོང་ཞིག་སྐར་ཏེ་ན་སྤལ་ངན་དུས་སྟོན་ཨེ་ཝར་ཌ་པོ་བཏང་ཅིག་འདུག། ང་ཏང་ཨ་མ་ནེ་ལི་ཌར་མེད་ཀྱག་ག་ཟེར་དྲི་རོ་ཨ་ལེ། གང་བོ་གམ་ཡུལ་ལ་འདུག་ཀ་ནེ་ཨ་བི་མེ་མེ་ཚང་མེ། སོང་པ་ཨི་ཟུག་ཞིག་དེ་རིང་ལ་དྭགས་གྱུར་ཏེ་འདུག། སོ་མ་མང་པོ་ཆ་རག། ཉེ་ཞ་མི་ཌི་ཡ་པོ་ནེ་དྲི་བ་ཡོད་ན་བོར་ན་འགྲིག། अगेन मैं सिस्टम से यही कहूंगा कि आपने वादा किया था, इन डेली वेजर्स ने अपने जेब से पैसा लेके आप लोगों को मोमेंटो दिया था, thank you कहा था, खतक्स पहनाया था। इतने इवेंट के बाद भी आप इनको डिवाइड कर रहे हो? कुछ को आप रेगुलराइज कर रहे हो, बाकियों को क्यों नहीं कर रहे हो? What is the reason behind कि आप कुछ सेक्शन को रेगुलराइज कर रहे हो, कुछ सेक्शन को नहीं कर रहे हो? और मैं सारे यूथ से अपील करूंगा कि सोशल मीडिया के थ्रू कीजिए, क्योंकि गैदर होना तो अब नहीं लगता है कि बहुत सारे आप बिजनेस भी चल रहे हैं, बहुत कुछ है, लेकिन at least social media पे आप ये आवाज़ उठाइए कि जो अपोर्शन में जितने हमें पोस्ट मिले थे, at least UT बनने के बाद इनिशियल 2 सालों में 12,000 वेकेंट पोस्ट पे रिक्रूटमेंट होना चाहिए था, आज तक नहीं हुआ। आज भी 6-7 हज़ार पोस्ट वेकेंट पड़े हुए हैं। और ये बीजेपी के मुंशी जो आए हैं, ये लोग कह रहे हैं हमने 1200 बनाया, 400 बनाया। शर्म करो सर, आप 40% रिक्रूटमेंट भी, पोस्ट भी फुलफिल नहीं कर पाए। आपके पीछे जो आईएएस लगा है ना, वो शायद पढ़ के ही बना होगा। तो जब इतने पढ़े लिखे हो, इतने एक्सपीरियंस हो, तब भी लोगों को बेवकूफ कर रहे हो, शर्म नहीं आ रहा आप लोगों को?